सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। गया जी में पितर सभे के मोक्ष लेल 11 वेदी पर पिंडदानी सभे कैलन पिंडदान। बिहार के भाजपा प्रभारी विनोद तावड़े कहलका कि देश के परिवारवाद और भ्रष्टाचार विरोधी सरकार चाहिए। इंटरपोल कोणार्क सूर्य मंदिर के रथ के पहिया के बनौलक अपन लोगो। जदयू के राष्ट्रीय अध्यक्ष ललन सिंह कहलका कि पीके भाजपा के एजेंट के तौर पर काम कर रहलन हे। दारुल उलेमा मदरसा सर्वे के खिलाफ न है। मोदी @20 सपने हुए साकार पुस्तक के कैल गेल पटना में विमोचन। जौन जगह पर टाटा सन्स के पूर्व अध्यक्ष साइरस मिस्त्री के मौत हो, वहां पर ई बच्छर 62 आदमी के जान गेलक हे। मोहाली में छात्रा सभे के एमएमएस बनावे पर होयल बवाल। दाऊद नगर के अंकुरी गांव के 3 गो लइकन के सोन नदी में डूबे से हो गए मौत। आज होए इंग्लैंड के महारानी एलिजाबेथ द्वितीय के अंतिम संस्कार। ताइवान में 24 घंटा के भीतर आयल दोसर बेर भूकंप। ई बेर भूकंप के तीव्रता 6.9 आंकल गए। जापान में सुनामी के देल गेल है चेतावनी। दुनिया के पहिल ई फ्लाइट कनाडा में उड़त। एकर नाम रहत ES-30। ई 200 किलोमीटर तक उड़ान भरत। उसास देहरा बाजार में बच्चा चोरी के आरोप में एगो किन्नर और 2 महिला के लोग मारपीट कैलन। पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी के मनावल गेल 78वां जन्मदिन। गोदावरी तालाब में डूबे से नगर निगम के एगो कर्मी के हो गए मौत, खोजबीन जारी। बाराचट्टी पुलिस आर्मी जीप से 389 बोतल दारू जब्त कैल। और अब कुछ खेल के समाचार। नया जर्सी में नजर आए भारत के पुरुष और महिला टीम। रोहित के साथे के एल राहुल करतन ओपनिंग। न्यूजीलैंड ए से भारत ए 113 रन से जीता टेस्ट मैच। बेंगलुरु एफएस पहिल बेर बनल डूरंड कप चैंपियन। रिकॉर्ड 645 रन से दिलीप ट्रॉफी में दक्षिण क्षेत्र जीतल। हॉकी इंडिया अध्यक्ष पद लेल दिलीप टिर्की जे पूर्व हॉकी कप्तान हलन कैलन है अपन नामांकन। जहाँ तक मौसम के सवाल है, आसमान में थोड़ा बहुत बदरी है, पानी बरस सका है। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।